टंडोलहिया रहमानी वेलफेयर ऑफिस के इफ्तिताह रहमानी बिरादरी पारां तकरीब थी गुज़री। तफ़सील मूजिब रहमानी बिरादरी पाकिस्तान के मरकज़ी सदर डॉक्टर मोहम्मद इमरान रहमानी सिंध के मुख़्तलिफ़ ज़िलनि खां थींदे टंडोलहियार पहुतो, जिते रहमानी बिरादरी पारां गुलनि जी वर्खा ऐं सिंध के सकाफ़ती अजरक के तोहफ़े सां शानदार इस्तक़बाल कया वियो। उन मौक़े ते पंजाब मां आयल महिमाननि ऐं टंडोलहियार के अॻवाननि डॉक्टर मोहम्मद इमरान रहमानी, अमजद रहमानी, मीर लखानो रहमानी, शहरियार रहमानी, मामा बचल रहमानी, अब्दुल गफ़ार रहमानी, अब्दुल कयूम, गुलाम मुस्तफ़ा रहमानी ऐं ॿियनि ख़िताब कंदे चयो आहे त असां ख़िदमत ख़ल्क़ ते यकीन रखूं था। रहमानी वेलफेयर सिर्फ़ रहमानी बिरादरी लाइ न पर पूरी इंसानियत की ख़िदमत लाइ वजूद में आयो आहे। 20 सालनि खां असां रहमानी बिरादरी सां गॾु केतिरनि ई बिरादरी के माण्हुनि जी पंहिंजी मदद पाण सहकार करे चुका आहियूं ऐं वधीक बारगाह खुदावंद में दुआगो आहियूं त अल्लाह पाक क़बूल कंदो।